गाई हेले गोमाता जनता की भगवानंकर पूजा रे तांकर सबु किछि लागसी क्षीर लागसी दही भी लागसी गोबर लागसी सबु किछि गोमाता गोमूत्र भी लागसी किंतु कुकुर गुटे एंता जिनिस है देवतांकर बीरो तेन देवता गुडी देखले सने परिश्रा कर दबा सने परिश्रा कर दबा आउ क्षीर भगवानंक चरण रे लागसी बोली सेति लागि आज्ञा दही नेखे कुकुर इटा हला प्रश्न उत्तर माई गो आगो गले कुंज माली आसे होली झुली 3 दिन रे पुतुना स्वर्गर अप्सरी पुतना सुंदरी मारी थिली पीपना बोले विश्वर कुले घाय धर मते लाड़ घाय कर गो प्यार घाय कर मोरे भल करी माई देई थचुमा माई गो मते भल करी माई देई थचुमा तुमे मोर पहला सपना दारू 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 राधा कृष्ण की बोलो यही बालकंगरु 64 व्याधि रोग पाप खंडन हो बलम देखबार हरि बोलो आज सुनी राधिका होइले मौन मदन रते नंद नंदन रागे कबाट कुमाइले लाते फिटिला गला खंजा सहिते श्याम भीतर को गले आहा उठराई बोली बनी बुझ तुली नारायण नारायण जय पलंक परे बसिले नारायण कृष्ण को करंती दोली न कांद मो बन माली मो कृष्ण रे बाप दूध भात खुआईबी मो कृष्ण रे मो कृष्ण रे अष्टमी दिन देवकी गर्भरे हेलु जन्म मो कृष्ण रे बाप नाम देले घनश्याम मो कृष्ण रे कृष्ण को दोली रे देखिबा आस मो कृष्ण रे मते काही कर पीत बास मो कृष्ण रे कृष्ण मुंडे त्रिपिणी मो कृष्ण खाइबो सरमणि मो कृष्ण रे बाप नाम जाऊ तोर गुणी राधे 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 कला कन्हैया
আরে আমার কলা কনে আরে আমার কলা কনে এতে বেলু ধান যাইতিলু বনরে যাইতিলু রাধে এতে বেলু ধন যাইতিলু বনরে যাইতিলু বন এতে বেলু ধান যাইতিলু বনরে যাইতিলু বন ধন যাইতিলু বার দেখুতিলি মুই রে মোর কলা কনে আরে আমার কলা কনে জয় জয় গণনাথ গৌরী নন্দন প্রভু গৌরী নন্দন বালক দুঃখ কষ্ট করিব খণ্ডন কলিব খণ্ডন প্রভু কলিব খণ্ডন বয়স যে 100 বর্ষ চলরে রখুଥିବେ প্রভু জগন্নাথ প্রভু জগন্নাথ প্রিয় প্রভু জগন্নাথ শিক্ষা বুদ্ধিরে সম্পূর্ণ করিবে আপন করিবে আপন প্রভু করিবে আপন দুই আখি দেখুଥିବେ প্রভু নারায়ণ প্রভু নারায়ণ প্রিয় প্রভু নারায়ণ হরি বল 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 হরি ମାଙ୍କର ସର୍ବାରିଷ୍ଟ ମଙ୍ଗଳ ହଉ ବୋଲି ଆନନ୍ଦ କବାର হরি বল ତାଙ୍କ ଗୃହରେ ମାଧନ ଜନକ ଉପଲକ୍ଷ୍ମୀ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତୁ একবার মালা গুছে দে নাইলে বাবু খোঁজাবা রাধা কৃষ্ণଙ୍କର হস্ତରେ ତୁମର ଛୁଆଟା ବନ୍ଧା ପଡ଼ିଛି ଦାନ ଦକ୍ଷିଣା କରି କରି দক্ষিণা করব আর নেব যে একা সঙ্গে টঙ্গা টঙ্গি 5000 আনি দিও আর নেহলে মই পিলাকে ডাকলে যাতা হবা বলে বাবুর ও মা বাপা ওজা আই মামু নুনা কোকা কাকি বড়ু বড়মা মশা মেসি রুঙা রুঙ্গি সুঙা সুঙ্গি মিতো মিতো মনোজ নামরে কেতে টঙ্কা প্রদান করিছন তাঙ্ক সর্বপরিবারଙ୍କର দুঃখ যে সুখ প্রাপ্ত হোবলম দেখবার মা রণহণ্ডা দক্ষিণ গলি তাঙ্ক চଳାপথରେ পুষ্পবୃଷ୍ଟି হোবলম দেখবার সমস্ত পরিবারଙ୍କର দুঃখ দহন হোবলম দেখবার হরি হরি বল ডকা যাও সমস্তଙ୍କୁ ডকা যাও মা বাপা কটা বাঞ্জির বন্ধা কুবি হো সুজন কটা বাঞ্জির বন্ধা কুবি কোটা বাজির বন্ধা কুবি হো সুজনে কোটা বাজির বন্ধা কুবি 5000 টাকা দেলে বাবুকে দেবি 5000 টাকা দেলে বাবুকে দেবি ও বাবুকে দেবি নলে আমার সঙ্গে নেই যাই হো সুজন আমার সঙ্গে আমার সঙ্গে নেই যাই যদি বাবুরাই যাত্র হো সুজন বাবুরাই যাত্র যদি বাবু নাই যাচ্ছিব সুজনে বাবু নাই যাচ্ছিব 1000 টঙ্কা দেলে নাতিকু নেব 1000 টঙ্কা দেলে নাতিকু নেব নেব এ আইও যা বলে শুনুছ বাবুকে আইও যা আছে বলে 1000 টঙ্কা তাঙ্কর নাতিকে দেবে বলে দুইটা আইও যা মা ঘর বাটা শিব মন্দিরে ভোগ লাগিব সুজনে মন্দিরে ভোগ লাগিব শিব মন্দিরে ভোগ লাগিব সুজন মন্দিরে ভোগ লাগিব ତମର
তো অজাই মা বাপার আই অজা হজারে আনি করে আইবি বাপা আড়র আই অজা বি হজারে টঙ্কা ধরি করি আসবে সখা হো এবে যেতে বেলে বাবু বরণী হিজিবা বলে তাঙ্কর মামু মাই ঘন হলদি তেল নিয়ে আনলে বাবুকে বংশা মঙ্গলা নেই পারে মা ঘর কি বাপা ঘর মা ঘর বাটর আই অজা তাঙ্কর নাতি কে 500 টাকা 500 টঙ্কা প্রদান করিছন সর্বারিষ্ট মঙ্গল হও হরি বল দেখবার আই অজা নোনা মামু ককা কাকি বড়ু বড়মা মশা মাউসি দাদা বাবু রুমা রুমি সুঙা সুঙি মিতো মিতো ফিরপা ফুড়ি বেলে লাগল রাসন রুমা রুমে বেলে এখন বহে করে দেব সুঙা সুঙি বেলে পাখল আসরলো সমস্ত আসর আর বাবু নানা দান দক্ষিণা কর ওই ইহা দেই লগে বসছি নে বসে হোক বাবুর গুণ জানা করা আচ্ছা হ্যান্তা ধরে দিলে বিয়া মানে পাড়ি করে খন্দে খন্দে দিলে বিয়া এটা ধরে দিয়া না গো ধরে ধরে দিও কে ধরে দেবে হো খুলি করে দিও আজ্ঞা খুলি করে দেবে সমস্ত দেখবে সেটা হ্যান্তা ধরে দেবে তোরা কি পঙ্কা তোরা কি যে করই অর্ণ বস্ত্র দান তাকু যে মিলই বৈকুণ্ঠরে স্থান অর্ণ বস্ত্র সহিত কর্তা মহাশয় ঘরে সমস্তଙ୍କର କଳାରେ କିଛି ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ତାଙ୍କ ଗୃହରେ କୋଟିଏ ସମ୍ପତ୍ତି ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ ବୋଲ ଆନନ୍ଦ କବାର ହରି ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ बीजेडी जिंदाबाद देखो हो मामुन ना आसो गंजा दान कर पकिने मामू नोना घर कोका बाटर आई काकी आजा मौसा काका मौसी काकी भगवान के जोहार कर बड़ो बड़ मपच के जीवा बेले जोर करबे ना आसो को लाजू छके करी बाबूर कोका काकी टिके मगे देखे दियो तो कोका काकी नहीं सेटा हेला देबो ना हेला देबो ना है संगे दियो गुटे न दियो ना संग ना दियो ना हेले नानी है के संगे दियो ना आसो अरे चढ़ा ना पे बाबू क्या लागছে बाबू नानी क्या लागছে संग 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 क्या बोलছো বলছে মা तांकर माता पितांकर सर्वारिष्ट शांति हो बोलो आनंद कवार हरि बोलो आओ यहाँ दे तुमर दान दक्षिणा दियो काना के मोबाइल को एंता करू छे मोबाइल देबे नहीं, गोटा कैश तो दबा काना फोन पे कर डोले सुना नंबर दे दियो क्या बोलছ मौसी तांकर माउसींकर गृह रे सदा सर्वदा सही मा जगत जननी दुर्गति नाशिनी मा दुर्गा छत्र आड़ी कर रखिथान्ते कवार हरि बोलो आसा केते टका देले गो केते टका दै छन एटा तक जेते टमा दे ए मां मरि गले माउसी बाबा मरि गले पिउसी माउसी करे ज्यादा देबार कथा अरे मामू घरे सर्वारिष्ट मंगल हो बोलो आनंद कवार हरि बोलो हे ग्रामवासी आई के तुम्हें हे आई देख 500 टका देने हैं यार घर आई देखु इटा हेले नीति में नहीं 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 पर 50 टका देला गो सासू सबके नहीं दियो ना एका संगे दियो ना दिया दियो क्या बोलछन हीरोइन ए लगन शूटिंग वाले के भी दियो तांकर हीरो भी आजी आसी जान मैं दोनों तो हीरो देख ई बार देख चिन्हित है सर्वारिष्ट मंगल हो बोला आनंद कवार बाजी बाजी कर आगंतुराज बहुलक्ष्मी सकलार सिद्धि आरबास चरणम दुष्ट विनाश हेतु हरिदद्य गोविंदम चरणारविंदम बोलो जय जगन्नाथ स्वामी जे मने स्पटिंग पिन छ सेवन के दियो
बालिका अंगरु अष्ट रोगी 64 व्याधि सब खंडन हो एक बार मां सरस्वती विद्या बुद्धि रे प्रवीण करंते एक बार हरि बोल बोल भविष्यत रे मां सरस्वती भल केसियो मास्टर टा विद्या बुद्धि रे प्रवीण करन भविष्यत रे भल पाठ साठ पढ़ी करी ग्राम रो नाम रखो बोल आनंद एक बार रह दो हरि बोल धर नहीं 50 टका से मांगो आहा यशोदा कृष्ण को कुले बसाई मुखे चुंब दे क्षीर खुआई जे कहे बद्यनाथ हीन दुई लक्षण आ राधा दामोदर जोड़िबेनी कर सूर्यजन हे हरि हे जुगल हेला संपूर्ण सूर्यजन बोल श्री श्री राधा कृष्ण की शिव पार्वती की ब्राह्मण सर्पदेवा देवी की जय मां बेंजारन की जय मां माणिकेश्वरी की जय मां सुरेश्वरी की जय मां घंटासनी की जय मां पाटणेश्वरी की अपना अपना गुरु गोविंद की भारत माता की शिव पार्वती की दक्षिण काली की दंडर सर्वदेवा देवी की वंदे